भिरिया सिटी खां रिपोर्ट कर रहा है राजा हुसैन। नवाबशाह गुण सूबाई वज़ीर MPA मैडम अज़रा पेचू ऐं MPA उम्मीदवार जावेद आरई जे मान में नेक मर्द मोहम्मद बादल लोरा पारां शानदार आजाणो ॾिनो वियो। आजाणे में नवाबशाह जा मशहूर फनकार मोहम्मद आशिम सोलंकी, नवाबशाही ख़ालिद हुसैन सोलंकी, नवाबशाही ऐं ॿियनि शहीद जुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे शान में ॿुधाए आयल महिमाननि वर्करनि कारकुननि खे झुमरियूं हणण ते मजबूर करे छॾियो। उन मौक़े ते अॻूणे सूबाई वज़ीर MPA जी उम्मीदवार मैडम अज़रा पेचूअ MPA जे उम्मीदवार जावेद आरई आजियाणे खे ख़िताब कंदे चयो त पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे। पीपल्स पार्टी सिंध में रिकॉर्ड तरक़ियाती कम कराया आहिनि, अवाम खे रोज़गार ऐं सिहत जूं सहूलियतूं ॾिनियूं आहिनि। इंशाअल्लाह सॼे मुल्क में ईंदड़ हुकूमत पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हूंदी। अवाम पीपल्स पार्टी सां मुहबत करे थो। PP शहीदनि जी पार्टी आहे। हुननि जो वधीक चवणो त मुख़ालफ़नि खे नवाबशाह समेत पूरे मुल्क में इबरतनाक शिकस्त ॾींदासीं ऐं पंहिंजे महबूब क़ाइद बिलावल भुट्टो ज़रदारी खे वज़ीर आज़म बणाईंदासीं।